आकाशवाणी जम्मू ऐ। बडले खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में शगुफ्ता चौधरी। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्री अमरनाथ जी दी यात्रा गी कचरा मुक्त बनाने आस्तै ग्रामीण विकास मैह्कमे दे नेकां जतनें दी शुरुआत कीती। 7000 थमां बद्ध श्रद्धालुएं दा अठमां जत्था जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां नूनबन, पैहलगाम ते बालटाल लेई रवाना होआ। केंद्र शासित प्रदेश च ब्लाक विकास काउंसलर ते जिला विकास काउंसलर दे दफ्तर ते रिहायश दे निर्माण लेई सरकार ने 28 करोड़ रपेऽ जारी कीते। ते प्रशासनिक काउंसल ने बक्खरे तौर पर लोक शिकायत विभाग दी स्थापना लेई मंजूरी दित्ती। एह् मैह्कमा बेहतर प्रशासन ते शकैतें दे नबेड़े पर ध्यान केंद्रित करोग। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्री अमरनाथ जी दी यात्रा गी कचरा मुक्त बनाने ते कचरे दे प्रबंधन लेई ग्रामीण विकास मैह्कमे आसेआ जारी नेकां जतनें दी शुरुआत कीती। इंदे च परतियै परतियै इस्तेमाल होने आले कपड़ें दे थैले, टिकाऊ ते जिम्मेदार सैलसफा आस्तै यात्रा गी ते कचरा प्रबंधन दी निगरानी लेई एमआईएस पोर्टल ते मोबाइल ऐप शामिल ऐ। इस मौके पर उपराज्यपाल होरें ग्रामीण विकास मैह्कमे ते स्वाह संसाधन प्रबंधन गी उंदे सराहनीय कम्मै लेई बधाई दित्ती। श्रद्धालुएं च यात्रा गी स्वच्छ ते पवित्र बनाई रक्खने आस्तै जागरूकता पैदा कीती जा करदी ऐ। सूचना, शिक्षा ते संचार अभियान गी व्यवहार परिवर्तन, संचार च बदलने ते ठोस कचरा प्रबंधन आस्तै असरदार मॉडल बनाने आस्तै ईमानदारी कन्नै जतन कीते जा करदे न। स्वयं सेवकें दी मदद कन्नै आईईसी अभियान ते ठोस कचरा प्रबंधन दे चार बक्ख-बक्ख चरणें च तालमेल बनाया जा करदा ऐ। इनें सब्भनें दा मकसद ऐ पर्यावरण, प्रकृति विरासत दी सुरक्षा ते कुदरती संपत्तियें दे लगातार ते टिकाऊ इस्तेमाल प्रति गैहरी जिम्मेदारी पैदा करना, जेह्ड़ी यात्रा आस्तै स्वच्छ अभियान आध्यात्मिक, सांस्कृतिक, आर्थिक ते पारिस्थितिकी मुल्लें दी रक्षा लेई सरकार दी वचनबद्धता दा गै इक प्रतीक ऐ। उपराज्यपाल होरें ग्रामीण विकास मैह्कमे दे सारे जतनें लेई उंदी सिफ्त कीती। उनें आखेआ जे साढ़ा मुकाबला अपने कन्नै गै होंदा ऐ। उनें गलाया जे पिछले ब'रे बी मैह्कमे ने चीजें गी परती-परतियै इस्तेमाल करने आह्ली भेठा टकोह्दा कम्म कीता हा। श्री अमरनाथ यात्रा दे श्रद्धालुएं दा अठमां जत्था जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ रवाना होआ। 7000 थमां बद्ध श्रद्धालु नूनवन, पैहलगाम ते बालतल लेई रवाना होए। एह् जत्था 247 गड्डियें दे काफिले च रवाना होआ ऐ। अजें तगर जम्मू दे आधार शिविर थमां 43,833 श्रद्धालु श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई रवाना होई चुके दे न। अज्ज आह्ले जत्थे चा 94 गड्डियें च सोआर 2410 श्रद्धालु बालतल लेई, जिसलै कि 153 गड्डियें च सोआर 4600 श्रद्धालु नूनवन पैहलगाम लेई रवाना होए। इंदे च 5179 मर्द, 1549 महिला, 21 बच्चे, 228 साधु ते 33 साधुइयां शामिल हियां। कल 17,202 श्रद्धालुएं श्री अमरनाथ जी दी पवित्र गुफा च मत्था टेकेआ। अजें तगर कुल 84,768 श्रद्धालु पवित्र गुफा च बर्फू कन्नै बने दे शिवलिंग दे दर्शन करी चुके दे न। होर जानकारी साढ़े जिला संवाददाता थमां। पहलगाम और बालतल से पवित्र गुफा की तरफ जाने वाले मार्गों पर आज सुबह से ही वर्षा हो रही है, जिसके कारण प्रशासन ने यात्रा को आर्जी तौर पर रोक दिया है और यात्रियों से कहा कि वो मौसम ठीक होने तक यात्री निवास कैंपों में ही रहे। नूनवन, पहलगाम में 3200 और बालतल में 4000 यात्रियों को रोक दिया गया है और मौसम में सुधार आने के बाद ही इन यात्रियों को आगे जाने की अनुमति दी जाएगी। मौसम विभाग का कहना है कि अगले 3 घंटों में पवित्र गुफा और दीगर स्थानों पर जबरदस्त वर्षा हो सकती है। श्रीनगर जम्मू राष्ट्रीय राजमार्ग पर भी वर्षा हो रही है, ताहम जम्मू के भगवती नगर बेस कैंप से श्रद्धालुओं को घाटी की तरफ आने की अनुमति दी गई। खुर्शीद पडरू, आकाशवाणी समाचार, जम्मू। पुंछ दे डिप्टी कमिशनर होरें 18 अगस्त 2023 थमां शुरू होने आह्ली श्री बुड्ढा अमरनाथ जी दी सालाना यात्रा दे इंतजामें दा जायजा लैने लेई इक बैठक लाई। कमेटी मिम्बरें मुकामी लोकें ते पंचायती राज इदारें दे नुमाइंदे, सुरक्षा प्रबंधन, ट्रैफिक प्रबंधन, शौचालय, साफ पीने आह्ले पानी, सेह्त स्हूलतां ते तीर्थयात्रिएं आस्तै रौह्ने जनेही बक्ख-बक्ख बुनियादी मुद्दें बारै चर्चा कीती। डिप्टी कमिशनर होरें पंचायती राज इदारें दे नुमाइंदे ते मुकामी लोकें कन्नै तफसीली गल्लबात कीती ते उंदे मसलें गी सुनेआ ते सरबंधत मैह्कमें गी निर्देश दित्ते जे ओह् यात्रा शुरू होने थमां पैह्ले-पैह्ले सारे इंतजामें गी यकीनी बनान तां जे यात्रा सुचारू ढंगै सिर होई सकै। बैठक च नगर निगम कमेटी गी निर्देश दित्ते गे जे ओह् लंगरें च साफ-सफाई ते कूड़ादानें दे इंतजाम गी बी यकीनी बना। एह् यात्रा 18 अगस्त गी शुरू होआ करदी ऐ। डिप्टी कमिशनर होरें बैठक मगरा जित्थै सैलानियें दा सुआगत कीता जाना ऐ, पानी आह्ले थाह्‌र ते मंदर परिसर दा बी निरीक्षण कीता। इस निरीक्षण दा मकसद हा यात्रा दे सुचारू ते सुरक्षित संचालन लेई सब्बै जरूरी इंतजामें गी यकीनी बनाना। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ने आखेआ ऐ जे चंद्रयान 3 गी इस म्हीने दी 14 तरीक गी करीबन 2 बजियै 35 मिंटें पर श्रीहरिकोटा दे सतीश धवन अंतरिक्ष केंद्र सोआं प्रक्षेपित कीता जाग। इसरो ने इक ट्वीट राएं एह् जानकारी दित्ती। इस मिशन दा मकसद चंद्रमा पर अंतरिक्ष यान तोआरने दी तकनीक दा प्रदर्शन करना ऐ। चंद्रयान 3 चंद्रयान 2 दा गै अग्गै आह्ला मिशन ऐ। इस मिशन च लैंडर चंद्रमा दी सतह पर सुरक्षित लैंडिंग करोग ते रोवर दी घुम्मने दी क्षमता गी प्रदर्शित करोग। विदेश मंत्रालय नै आखेआ जे कनाडा च भारती विरोधी तत्वें आसेआ अभिव्यक्ति दी आजादी दा गलत इस्तेमाल कीता जा करदा ऐ। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता अरिंदम बागची होरें नमीं दिल्ली च संवाददाता सम्मेलन च आखेआ जे भारतीय राजनयिकें ते मिशन खिलाफ हिंसा आह्ले पोस्टर दी भारत सख्त लफ्जें च निंदा करदा ऐ। उनें इसी अस्वीकार्य दस्सेआ ते आखेआ जे इस मामले गी नमीं दिल्ली ते अटावा दौनें थाह्र कनाडा दे प्रशासन दे सामने गंभीरता कन्नै पुट्टेआ गेआ ऐ। उनें गलाया जे भारत नै कनाडा सरकार सोआं भारतीय राजनयिकें ते मिशन दी सुरक्षा यकीनी करने आस्तै सब्बै लोड़चदियां गैंह पुट्टने लेई बी गलाया ऐ। श्री बागची होरें आखेआ जे एह् मुद्दा अभिव्यक्ति दी आजादी दा नेईं, सगुआं हिंसा दी वकालत करने, अलगाववाद दा प्रचार करने ते आतंकवाद गी कानूनी मान्यता देइयै इसदा गलत इस्तेमाल करने दा ऐ। ब्रिक्स संगठन दे विस्तार बारै पुच्छे गेदे सोआलै पर श्री बागची होरें आखेआ जे ब्रिक्स सदस्य इस गल्ला पर सैह्मत न जे ब्रिक्स दे नमें सदस्यें गी कसौटियें दे आधार पर शामल कीता जाना चाहिदा ऐ। उनें आखेआ जे इस मामले च भारत दा बी इयै रुख ऐ। सुकास्ट जम्मू दे वाइस चांसलर डाक्टर बी एन त्रिपाठी होरें विद्यार्थियें गी नौकरियां हासल करने आह्ला नेईं, सगुआं रोजगार पैदा करने आह्ला बनने लेई आखेआ ऐ। यूनिवर्सिटी दे मुक्ख परिसर चट्ठा च अंडर ग्रेजुएट ते पोस्ट ग्रेजुएट विद्यार्थियें गी संबोधित करदे होई उनें भारत दी राई-बाई सरबंधी बदलाव आह्ली यात्रा बारै जानकारी दित्ती ते इब्बी दस्सेआ जे पैह्ले भारत च अन्नदाने दी कमी ही, पर हून भारत इस भेठा आत्मनिर्भर बनी गेआ ऐ ते हून राई-बाई सरबंधी उत्पादें दा निर्यात बी कीता जा करदा ऐ। उनें इस गल्ला पर जोर पाया जे इस गल्ला दा श्रेय राई-बाई सरबंधी साइंसदानें गी जंदा ऐ, जिनें राई-बाई दे खेतर च फसलें दी केई सारी किस्में गी विकसित कीता, तकनीकें दा इस्तेमाल कीता ते राई-बाई उत्पाद च बाद्दा होआ। राई-बाई सरबंधी भारतीय वैज्ञानिकें वैश्विक सतह उप्पर अपनी पंछान हासल कीती ऐ ते उनें दे योगदान गी पूरी दुनिया अज्ज स्वीकार बी करदी ऐ। उनें आत्मनिर्भर दी अवधारणा गी दसदे होई आत्मनिर्भरता दे महत्व पर जोर दित्ता ऐ। इनें चुनौतियें कन्नै निब्बड़ने ते खाद्य सुरक्षा गी यकीनी बनाने लेई डाक्टर त्रिपाठी होरें राई-बाई दे महत्व पर जोर भरेआ ते शोध ते शिक्षा दे महत्व पर बी लोऽ पाई। उनें विद्यार्थियें गी भरोसा दोआया जे यूनिवर्सिटी बेहतरीन कारकर्दगी हासल करने आस्तै दिन रात मेहनत करोग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै शगुफ्ता चौधरी। सरकार नै ब्लाक विकास परिषद ते जिला विकास परिषद दे दफ्तरें गी बनाने आस्तै 17 करोड़ ते पंचैती राज संस्थानें दी रिहायशी आस्तै 10 करोड़ रपेऽ जारी कीते न। साढ़े जम्मू दे संवाददाता दी जानकारी मुजब, बीडीसी ते डीडीसीएं दे दफ्तरें दी इमारतें दे निर्माण आस्तै माली ब'रे 2023-24 च 41 करोड़ 85 लक्ख रपेऽ प्रस्तावित कीते गे हे, जिंदे चा 17 करोड़ 31 लक्ख रपेऽ ग्रामीण विकास मैह्कमे ते पंचैती राज आस्तै मंजूर करी दित्ते गे। इ'यां गै माली ब'रे दौरान बीडीसी ते डीडीसीएं दी रिहायशी आवासें दे निर्माण आस्तै 29 करोड़ 42 लक्ख रपेऽ दा प्रस्ताव कीता गेआ हा, जिंदे चा 10 करोड़ 73 लक्ख रपें दी मंजूरी देई दित्ती गेई ते चीफ इंजीनियर लोक निर्माण मैह्कमे गी जारी करी दित्ते गे जे ओह् बांडीपोरा, कुलगाम, जम्मू, उधमपुर, पुंछ, कुपवाड़ा ते शोपियां जिले च रिहायशी आवास अपार्टमेंटें बनान। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च प्रशासनिक परिषद ने इक बक्खरे प्रशासनिक विभाग दे तौरा पर लोक शिकायत विभाग दी स्थापना गी मंजूरी देई दित्ती ऐ। एह् मैह्कमा बेहतर प्रशासन ते सार्वजनिक शिकायतें दा नबेड़ा यकीनी करोग। एह् मंजूरी उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च होई दी परिषद दी बैठक च कीती गेई। इसदे थमां पैह्ले लोक शिकायत निवारण, प्रशासनिक सुधार निरीक्षण, प्रशिक्षण ते शिकायत विभाग गी सौंपेआ गेआ हा। एह् प्रशासनिक सुधार सरकार दी ई-गवर्नेंस दे माध्यम राहें शिकायतें दा नबेड़ा करने ते नागरिक केंद्रित शासन गी बढ़ावा देने दी प्रतिबद्धता मूजब ऐ। भारतीय सेना दे केंद्रीय रिजर्व पुलिस बल आसेआ सांझे तौरा पर चलाए गेदे अभियानें दौरान 27 आतंकवादियें दा जम्मू कश्मीर च सफाया करी दित्ता ऐ। सीआरपीएफ ने जानकारी दित्ती ऐ जे इंदे च अट्ठ मुकामी ते 19 विदेशी आतंकवादी शामल हे, जिंदा इस ब'रे 5 जुलाई तगर सफाया कीता गेआ ऐ। 2022 ब'रे च कुल 187 आतंकवादियें दी घाटी च सफाया कीता गेआ ऐ, जिंदे च 130 मुकामी ते 57 विदेशी नागरिक हे। इक वरिष्ठ अधिकारी ने जानकारी दित्ती ऐ जे विदेशी आतंकवादियें दी गिनतरी च कमी आई ऐ। 23 जून गी चार आतंकवादियें दा संयुक्त तौरा पर चलाए गेदे अभियान राहें माछिल सैक्टर च सफाया कीता गेआ हा। नमें जम्मू कश्मीर ने आतंकवाद गी हराया ऐ, जे घट्ट विकसित ते आतंकवाद करी प्रभावित खित्ता हा, हून ओह् मुल्ख दी बेहतरीन थाह्‌रें चा इक होई गेआ ऐ। दफा 370 दे हटने, जेह्ड़ा कि संविधान च इक आरजी प्रावधान हा, मगरा सरकार ने युवाएं धारित नेकां जतन शुरू कीते न तां जे जम्मू कश्मीर दे लोक समाजिक ते आर्थिक तौरा पर सशक्त होई सकन। जम्मू कश्मीर च पुलस प्रशासन ने 250 आतंकवादियें दी संपत्तियें गी अटैच करने दी औपचारिकताएं गी मुकम्मल करी लैता ऐ, जेह्ड़े साफ तौरा पर डोडा, किश्तवाड़ ते रामबन जिले दे हे। साढ़े जम्मू दे संवाददाता दी जानकारी मुजब, एह् कार्रवाई केंद्री गृह मंत्रालय ते केंद्र शासत प्रदेश प्रशासन दे नमें नियमें दे मताबक होग। सुरक्षा बलें पाकिस्तान दे नजैज कब्जे आह्ले जम्मू कश्मीर आस्तै कम्म करने आह्ले डोडा, किश्तवाड़ ते रामबन दे आतंकवादियें बश्कार होआ दे वार्तालापें बारै बी पता लाई लेआ ऐ, जेह्ड़े इ'नें जिलें दे युवाएं गी कट्टर बनाने ते उं'दे च उग्रवाद पैदा करने दे सिलसिले च कीती गेदी ही। जिनें युवाएं गी फोन कालां कीती गेदियां ही, उं'दी सभनें दी पंछान होई गेदी ऐ ते किशें गी पैह्लें गै पुच्छगिच्छ करी लैती गेदी ऐ ते किशें गी पुच्छगिच्छ आस्तै सद्देआ गेआ ऐ ते जे पता चली सकै जे आतंकवादियें उ'नें केह् संदेश दित्ते न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।